रंगदारी तक बाकी रंगदारी तक चलेला या चमकारी के Music by Akas Asia. कौना बात के बाबू घमंड बा लागे तोरा डर से कापत परखंड बा। अरे तो के का बुझाई अच्छा कौना बात के बाबू घमंड बा लागे तोरा डर से कापत परखंड बा। दूर रहना यहाँ चढ़ के चढ़ के सब जिला बोले ला खाली बढ़ बढ़ के बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के सब जिला बोले ला खाली बढ़ बढ़ के बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के का बुझाई ठीक बा। बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के चलेला या जमगढ़ के 10 गुलाबुआ लेके संगे घूमता रहे बाबू। सुन करे जाया इसे जे बोलबू बिना में टंगाए जाबू केकरा दम बा? बुझलू 10 गुलाबुआ लेके संगे घूमता रहे बाबू। सुन करे जाया इसे जे बोलबू बिना में टंगाए जाबू सोचतारा हमरा हाथों से डर के डर के। सब जिला बोले ला खाली बढ़ बढ़ के बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के सब जिला बोले ला खाली बढ़ बढ़ के बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के अरे टांग ले जाई रे अरे हटा बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के चलेला या जमगढ़ के जान ले आजमगढ़ में काले संजय के हो नाम बा। मिठुन के तना लोग के कहले बात खेल तमाम बा बुझली तो भैया जान ले आजमगढ़ में काले संजय के हो नाम बा। मिठुन के तना लोग के कहले बात खेल तमाम बा बाबू माफ करी जान गईली जड़ के जड़ के। बुझा गई सब जिला बोले ला खाली बढ़ बढ़ के बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के सब जिला बोले ला खाली बढ़ बढ़ के बाकी रंगदारी तक चलेला या जमगढ़ के आता टांगे ले जाई।